जोहार जम्मो संगी बगरिन, घोखदन का होरमर नीम दव कुना रअदर होते। तो एरा ओंगा हेलरकर रअदर ए मित्रा कुद्दा बरचकादम संगी बगरो, और जोक जोक कत्थन नना बरचकादम राजनीति गही पैत नू, एक बार फिर का, पार्टनर? तो निमन राजनीति गही पैत नू तेंगा बेद्दोन संगी बगरो, नम्है जगन्नाथ ददस गही पैत नू, जे एम एकासे तिंका रहचकम संगी बगरो का जगन्नाथ ददस रअदस मला, से सन्नी पोस्ट नू रअर की ढेर कोहाँ कोहाँ नलख नंजस, समाज सेवा नंजस है मला। ऐसे कि अगर कोहाँ पोस्ट चिचोर होले और कै बग्गे नलख ननोस है मला। अदिन नमन तेंगा बेद्दन। और बादन भी संगी बगरो केरा, सन्नी पोस्ट नू रहते हुए जब नीकिम भी ई बग्गे नलख नना ओंगनर दव दव, तबड़र के तनी सुना कोहाँ पोस्ट ख़क्खरो, तबड़र कै बग्गे नलख ननोर। इसीलिए बादन कि आलारिन पंजआ गे बादन है मला। पंजआ गे बादन और अख़आ गे बादन का आसी गे वोट चिआ एन्ने बअर की। एन्देरगे का आस जब बड़ा बाबू रहचस और ई कोहाँ नलख नंजा चिच्चस और आस कोहाँ से विधानसभा नू आस रओस, होले आस कै बग्गे नलख ननोस। तो एन निमन तेंगोन चिओ संगी बगरो, का आसी गे अबरी वोट चिआ, क्रम संख्या 8 रई और छाप रई कटहल छाप, अइय्या वोट चिआ आसिन और जित्ता। एन नेकन हूँ मा केबोन, केबदन होले तो नीम बादर की खाली केबदस, केबदस। चमरस ददस भी एंग्है ददा हिकदस, समीर उराँवस भी एंग्है ददा हिकदस, और जगन्नाथ ददस भी एंग्है ददा हिकदस। तो एक बार तो इसिक भी हनी, मतलब वोट चिआ विश्वास नना के एरा संगी बगरो, मतलब एन्दा उल्ला खाली नन्नारिन हनी ननोर, एकाध बार दूसरा गे हूँ मौका चिआ, बदलाव ओन्द्रा अपने आप नू। और जब गे माहौल बनआ लगी संगी बगरो, या जब गे एम कुद्दा हेलरकर रअदम, एम एरा हेलरकर रअदम, एम अख़आ हेलरकर रअदम, का नम्है जगन्नाथ ददस रअदस, से पूरा जिया ती समाज सेवा नलख नन्दस, है मला। आस गे रग रग नू समाज सेवा रई। सन्नी कुना पोस्ट नू रअर की कोहाँ नलख नंजस, ते आस गे कोहाँ पोस्ट ख़क्खरो कालो होले आस कै कोहाँ नलख ननोस। आदिवासी नू एंगा लग्गी कि तनी सुना और परिवर्तन चिल बरओ नम्है आदिवासिर गे। रहन सहन, उज्जना, ओक्कना, या सोच विचार नू और परिवर्तन चिल बरओ। नीम परिवर्तन अगर सच में एरा चाहदर, तो अबरी नीम नम्है जगन्नाथ ददसिन जिताबओन, और एरर के भी पता लग्गा लगी संगी बगरो का अबरी जगन्नाथ ददस दिम जितोस। एकासे ते तेंगा चालदम, एसकानम भी कादम, हुरमी गुसन जगन्नाथ ददस गे दिम हनी कत्था मनी। जगन्नाथ ददस एकासे नलख नंजका रअदस का एक साल नू हनी 100 जोड़ी बेंजा नन्तचकादस। कादम ओक्कदम असन चार गो कत्था मनी, होले असन इदिन बअनर के अदा ई फलनस हूँ बेंजरका रअदस नीन बेंजा नन्तादय असन। तो कै बग्गे एकदम दव कत्था लग्गी जिया गे, है मला। एकदम एरा की खुसमारका लग्गी। और अबरी सगरो कत्था भी मनी एन्नेम का आस जितोस, और ढेर बग्गे आलर बअनर मला का जगन्नाथ ददस रअदस से आस बीजेपी गही एजेंट हिकदस या वोट कंडा गे चोचका रअदस। एन्ने एन्दरा हूँ कत्था मल्ला, एम जगन्नाथ ददस गने चौबीसों घंटा रअदम संगी बगरो। एमा गे पता रई का जगन्नाथ ददस नम्है समाज के लिए बरचका रअदस इय्या और समाज के लिए दव दव नलख ननोस। तो औंगेम बओन और आस जितार के भी बीजेपी तरा कालोस का कांग्रेस तरा कालोस एन्ने एन्दरा हूँ कत्था मल्ला। आस जितार के भी जे नम्है जेएमएम गही सरकार रई अदिन हूँ सपोर्ट ननोस। तो बग्गे गनी सब मलम बओन संगी बगरो, निमन इदिन बओन का आसिन जित्ता, आसी गे वोट चिआ क्रम संख्या 8 कटहल छाप नू। और एकासे लग्गी वीडियो अदिन भी तेंगा कमेंट नना और एकासे लगदस आस अदिन भी कमेंट नना, लेकिन ई भरम हटवा चा संगी बगरो का आस बीजेपी ती चोचकादस। तो ई भरम भी हटवाना मनो कालो, स्टॉप नना।